सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के चौथा चरण लेल मतदान के चुनाव प्रचार आज हो जाए खत्म। ISRO 3D printed rocket engine के कैलक सफल परीक्षण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उड़ीसा और झारखंड में करतन चुनावी सभा। राहुल गांधी उत्तर प्रदेश के एगो चुनावी सभा में कहलन कि हम लिख के दई थी कि ई बेर मोदी प्रधानमंत्री न बनतन। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के सुप्रीम कोर्ट देलक 1 जून तक जमानत। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 14 घंटा लेल पटना अयतन, करतन रोड शो, रात्रि विश्राम पटने में करतन। पश्चिम बंगाल के संदेश खाली में महिला सभे पर दबाव डालल जाइत हे कि उ लोग लेथन मुकदमा वापस। छत्तीसगढ़ में मुठभेड़ में 12 नक्सली के मारे जाए के सूचना है। नवनीत राणा पर आचार संहिता उल्लंघन के केस दर्ज कयल गेल। बेतिया के चर्चित डिजिटल भिखारी राजू के हो गए आखिरकार मौत। चीनी राजदूत सु फेइहोंग दिल्ली पहुंचलन। 18 महीना से चीनी राजदूत के पद हल खाली। रूस के राष्ट्रपति पुतिन पूर्व राष्ट्रपति मिशु एस्तीन के बनौलन रूस के प्रधानमंत्री। रूस खार्किव पर जीत ले लगौलक अपन दम, कर रहल है ताबड़तोड़ हमला। नाटो ई हमला के रोक सके। यूक्रेन के अमेरिका दे तक भारी मात्रा में हथियार। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू साफ कह दिलन कि उ हमास से अकेले लड़तन। राफा में हो रहल है भीषण लड़ाई। जापान में आबादी कमे से कैकन घर खाली पड़ल है। अक्षय तृतीया पर 10,000 श्रद्धालु गया जी के विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। गया एयरपोर्ट से जल्दीए शुरू होए कार्गो सेवा। मोहड़ा के गहलौर घाटी स्थित दशरथ मांझी समाधि स्थल से शुरू कयल गेल मतदाता के जागरूक करे लेल मैराथन दौड़। बांके बाजार के लुटुआ में सर्वधर्म प्रार्थना मंदिर के कयल गेल उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में गुजरात चेन्नई के हरा देलक। गुजरात के ओपनर शुभम और साई दोनों जड़लन शतक। भारत के मुख्य क्रिकेट कोच राहुल द्रविड़ के कोच बनेला फिर से करे पड़त आवेदन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल 15 जिला में आंधी पानी के साथ ठनका भी ठनक सका है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।